आई भैया हम दीपक लाल यादव धामुपुर की धरती से सब भैया लोग के पैर छू के प्रणाम कर बानी। और हमारे म्यूजिक डायरेक्टर बड़े भैया अनिल हंसराजपुरी युवा मित्र जेपी भाई का सॉन्ग आप लोग के बीच भेज रहा बानी। हमके आशा ना पूरा विश्वास बा कि आप लोग बेहद पसंद आई और अपने भाई के प्यार आशीर्वाद दुलार असली बनाए रखिए। जय हो। भैया हमें रंग बाज हो छोड़े ना युवन के साथ हो लड़े ले हरदम युवन के खातिर रहले इनका साथ हो जेपी भैया हमें रंग बाज हो छोड़े ना युवन के साथ हो लड़े ले हरदम युवन के खातिर रहले इनका साथ हो। के जान सान भैया हमारे रहे युवन के जान सान भैया हमारे रहे भैया हमारे रहे। जेपी भैया हमें समाज सेवी करले समाज के सेवा हो अमरजीत अनिल है बल के समिति के सेवा हो बल के समिति के सेवा हो। जेपी भैया हमें समाज सेवी करले समाज के सेवा हो अनिल अमरजीत रहले साथे बल के समिति के सेवा